हेलो दौलत भाई, स्वागत हे लाइव म। जय श्री राम दीदी, जय श्री राम। अउ बता दौलत भाई, सब बढ़िया बढ़िया? हैप्पी स्वतंत्रता दिवस भाई। अउ बता, का करत हस दौलत भाई? आपको भी दीदी, thank you भाई। काय करत हस भाई अभी? खाना हो गया दीदी? हाँ भाई, खाना हो गिस। अउ बता, तोर खाना पीना हो गिस? तोर खाना हो गिस भाई? कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा। सॉरी भाई, कमेंट नहीं आवत रहिस, लटक गे रहिस हे। क्या सब्जी खाए हो दीदी? मैं हा खाए हूँ बरबट्टी सब्जी भाई। अउ बता तैं का सब्जी खाए? दुकान में हूँ दीदी। अच्छा भाई, अभी खाना नहीं हुआ है। अच्छा, कितना टाइम खाना खाथस त भाई? हेलो हेमा बहन, स्वागत है बहन लाइव मा। अउ बता, सब बढ़िया हेमा? खाना पीना हो गिस हेमा बहन? हेलो अमित भाई, हेलो हेलो, स्वागत है भाई लाइव मा। अउ बता, सब बढ़िया? हेलो भाई, कैसे हस वो दीदी? मैं ठीक हूँ बहन। अउ बता, तुमन सब बढ़िया बढ़िया? हेलो मित्रा भाई, स्वागत है लाइव मा। पैसा भैया बूंदी ला खा दे तोर स्कूल के। ए दादा, काबर खा दे हस भैया तैं हा? मोर बांटा ला मोला देवा, मैं नहीं जानव। कोई समय नहीं है दीदी खाना खाने का। अच्छा अमित भाई, जय श्री राम कहथे दौलत भाई हा। जय श्री राम, जय श्री राम कहथे। सबो कोई लाइव ला लाइक करा। हो, कलो छुट्टी है। होगे दीदी खाना? हव, हव। अउ तोर होगे बहन खाना? का सब्जी खाए हस? हेलो नीतू बहन, स्वागत है लाइव मा। अउ बता, सब बढ़िया? सब्बो कोई के फूल फेंक के स्वागत। जय श्री राम भैया कहथे मित्रा भाई हा। नीतू बहन, जय श्री राम। हव दीदी, कल के नीतू गुस्साए हस का नीतू अभी तक से वो। का का सब्जी खाए हे भाई सब कोई? खा डाले दीदी मैं भी खाना। अच्छा, का सब्जी खाए हस बहन, हेमा बहन? जय श्री राम भैया कहथे नीतू बहन हा। नीतू के बूंदी ला मुसवा लेगे, खाए नहीं पाए। अब मोर बांटा बूंदी ला कोन खाइसे तेला बतावा। हेलो अमित भाई, अउ बता अमित भाई, तैं का सब्जी खाए हस? लाइव ला लाइक करा ना भाई, 22 झन जुड़े हे, लेकिन लाइव लाइक सिर्फ दो हे, दो। ओला तो ओला तो गाड़ा रावण वाले भांची खा दिस। बूंदी ला। मैं स्कूल गे नहीं हूँ तो कैसे? मैं स्कूल गे नहीं हूँ तो मैं कैसे कहते? हेलो देवराज भाई, स्वागत है भाई लाइव में। जय जोहार दीदी, राधे राधे, राधे राधे भाई, राधे राधे। अउ बता देवराज भाई, सब बढ़िया बढ़िया? रात दिन मुसवा ला लेगवाथस मित्रा भैया। आलू चना, अच्छा, बढ़िया सब्जी खाए हस बहन। अभी भी मेरे दुकान में बूंदी है दीदी। दे ना तो भाई, हमू ला। लाइक डन, thank you Devraj भाई। मेरे दोस्त गुरु जी हैं, उसने छोड़ दी थी, उसने छोड़ दी थी। अच्छा भाई, आलू चना मुनगा आलू खाए चला। झारा झारा नेवता हे कहाथे गा, चला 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 ता, जल्दी चला। रुका मैं ह ना, गंजी धर के आत हूँ, मैं धर के लाहूँ काल बर। हलवाई के दुकान हे का भैया तोर? बता भाई, हलवाई के दुकान हे कैसे मित्रा कथे अमित भाई हा। अकलतरा का रिथस, बता दे भाई, अकलतरा में कौन जगह रिथस। जय जोहार, जय जोहार भावना बहन। अब बता भावना बहन, सब बढ़िया बढ़िया? हेलो भावना, हेलो। सबो कोई लाइव ला लाइक करा भाई, अउ नया होहू कोनो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। जय जोहार हेमा दीदी कहत हे देवराज भाई हा। जय जोहार भावना बहन। नहीं। नइ हे कहत हे भाई, अकलतरा म घर ओखर। सी हो भावना बहन, हेमा दीदी, बतावा हेमा भावना दोनों कोई। का का सब्जी खाए हो सब झन? बतावा भाई, का का सब्जी खाए हा? मैं तो बरबट्टी सब्जी खाए हूँ, बरबट्टी अउ दाल। जय जोहार भैया, कैसे हस? सब बने बने गा। अउ बता, खाना होगे तोर? बता दे भाई। अउ भावना बहन, तोर खाना पीना हो गिस? मतलब ओसने दीदी बूंदी को। अच्छा, बढ़िया है दौलत भाई, ले भेज हमरो बर। बता भाई, कहाँ के हरस एला? फ्लावर का दुकान है, वो पहले भी बता रहिस हे दौलत भाई ह तो। मैं ठीक हूँ भैया, कहथे भावना। लाइव ला लाइक करा भाई सब कोई। अतका 26 झन जुड़े हैं, लेकिन लाइक सिर्फ तीन है। सबो कोई लाइक करा। मैं ठीक हूँ और मैं खाना खा रहा हूँ। का सब्जी खात हस देवराज भाई? खट्टा भाजी अउ दाल बनाए हो दीदी। अच्छा, अति खट्टा भाजी खात हव भाई सब कोई। कतेक बने लगथे। नीतू बहन हेलो कहथे भावना हा। गंवार फली और आलू सब्जी है दीदी। अच्छा दौलत भाई, ते का खा डाले दीदी खाना? हाँ बहन, मैं भी खा लिए हूँ खाना, और बरबट्टी और दाल खाए हैं, बरबट्टी की भुंजिया और दाल। प्याज भाजी अउ दाल। अउ तेहा दीदी? मैं हा बरबट्टी के भुंजिया अउ दाल खाए हूँ बहन। मैं फौजी में हूँ। अच्छा फौजी भाई, स्वागत है लाइव में। अउ बता फौजी भाई, सब बढ़िया बढ़िया? हेलो जावेश भाई, स्वागत है लाइव में। अउ बता भाई, सब बढ़िया बढ़िया? नीतू नोनी, मैं सब अब तुम्हर घर आ खाहूँ। अच्छा, खट्टा भाजी में खाबे भाई। हेलो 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 जावेश भाई, हेलो हेलो। कैसी हो? मैं बढ़िया हूँ भैया। अउ बतावा, तुमन सब बढ़िया बढ़िया? लाइव ला लाइक करा भाई, अउ नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। हेलो फौजी भाई, अउ बता भाई, कहाँ से हस तेहा? हेलो अमित भाई, तो बहन अभी बात कर लो, रात में नहीं आऊँगा दीदी। कहाँ जाबे दौलत भाई तेहा रात में? हेमा, कहाँ गए मित्रा जी? मित्रा भाई कहाँ हस? आ गिस, आ गिस, आ गिस, मित्रा भाई आ गिस। कवर्धा से। अच्छा, अउ बता त फौजी भाई, कहाँ रहिथस, तोर ड्यूटी कहाँ लगे हे अभी? काबर नइ आस भाई? अमित भाई, आपने क्या सब्जी खाए हो? बता अमित भाई, का सब्जी बनाए रहे तैं हा? कल के चिकन सब्जी बचे रहिस, तेने ल खाइस हे अमित भाई हा। अरे, 9 साल होय। 9 साल में मतलब राजस्थान, जोधपुर मा। अच्छा। गुड, अच्छा, गुड कहाथे मित्रा भाई। खाना खा लिए आप? काला पूछत हस भाई, हेमा बहन ला? हाँ, खा लिए, कहाथे। 9 साल होय नौकरी ला कहेंव। अच्छा, 9 साल हो गे भैया। अउ बता त भैया, सब बढ़िया बढ़िया त? काबर नइ आस दौलत भैया? बता दौलत भाई, काबर नइ आंव कहत हस शाम को, कहाँ जाबे तैं हा? हव, तुमन बढ़िया हव? हाँ भैया, हमन भी बढ़िया हन फौजी भैया। बहुत बहुत धन्यवाद भैया, हमर लाइव में आए बर। अउ बता, का सब्जी खाए हस तैं हा? ऐसे बरू। हेलो धीरज भाई, स्वागत है लाइव मा। हेलो भाभी जी, मैं आ काम म गे हे भाई। दीदी कमेंट ला मिस मत करे कर। हाव, कैसे एकदम से सब भाग जाथे ना, ऐसे ऊपर कति भाग जाथे ना, त मैं नहीं पढ़े पावा। हेलो धीरज भाई, अउ बता भाई, सब बढ़िया बढ़िया? एक झन भैया हा हर दिन चिकन खाथे। कोन भैया हा चिकन खाथे भाई? अमित भाई हा कहिथे चिकन खाए हंव, वइसे कहिके, है ना? फौजी भैया कोन गांव के हरच गा? बता फौजी भाई, कोन गांव के हरस? भाभी भैया कहाँ हे? वो अपन काम म गे हे धीरज भाई। दीदी कमेंट ला मिस मत करे कर। हव भाई। मुर्गी अउ मसूर दाल। अच्छा, बढ़िया सब्जी खायस भाई। अमित भाई ठीक कहत हे। नीतू बहन, मुझे आराम नहीं। मुझे करने नहीं देता है दीदी। सब कोई मोर जब तक वॉच टाइम पूरा नहीं होई तब तक आराम मत करा भाई, मोला सपोर्ट करा। ओकर बाद में फिर ना 1 घंटा बस रहे करूँ, ज़्यादा नहीं रहूँ, तब आराम करे ल तुमला मिल जाही। हाँ, तो प्लीज मोला सपोर्ट करे करा भाई। नीतू बहन करने के लिए चला जाता है दीदी। हाँ नीतू बहन, कैसे? भारत माता की जय भाभी कहथे, भारत माता की जय, वंदे मातरम भाई। हेलो नंदलाल भाई, स्वागत है लाइव मा। अउ बता भाई, सब बढ़िया बढ़िया? लाइव वीडियो लाइक करा भाई, अउ नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। मुर्गी अउ मसूर दाल कैसे बनाथे भाई? अलग अलग खाए होही मित्रा भाई, अलग अलग ना फौजी भैया। नीतू बहन हव कहथे। हेमा कहाँ आ गए? बता हेमा बहन कहाँ हसो? हाय नंदलाल भाई, हाय हाय हाय। भाग गए लगत रहा है। नहीं नहीं नहीं, हेमा बहन नहीं भागे होही। कब आबे भाभी हमर घर? धीरज भाई, कब आबो तुँहर घर? छट्ठी होही त आबो, अइसन शादी होही त आबो, है ना? नेवता देहा त आबो, तीजा बर लेहे आहा त जाबो। जा आराम कर ले दौलत भैया। या भैया दुकान में हे, भाई दुकान में हे, तेला आराम कर ले कहत हे। और बताओ, हेलो गौरी बहन, स्वागत है लाइव में। अउ बता गौरी बहन, सब बढ़िया बढ़िया? हेलो नंदलाल भाई, हेलो हेलो हेलो। कल के बचे रिहिस, ओ दे, मैं कहे हँव ना, अमित भाई ह रात कुन के बचे वाला सब्जी ल खाए होही कहिके। आप खाना खा लिए क्या? हाँ, काला पूछत हस भाई? मैं वाला पूछत हो तो मैं तो खा लिए हूँ खाना, वही ला खाए हूँ। बने करेस भाई, लाइक डन, thank you Gauri बहन। अउ बता गौरी बहन, खाना पीना हो गिस तोर? आज नीतू नोनी रिसा हे लगत हे, बात करत हे। हाँ बहन, नीतू बहन गुस्सा हे आज। भाभी, आपके खाना पीना हो गे? हाँ धीरज भाई, मोर खाना पीना हो गिस, मैं खाना खा लिए हूँ। खाना खा के सब काम करके खाली होए हूँ, तो बैठे हूँ। राधे राधे, राधे राधे गौरी बहन, राधे राधे। अउ बता गौरी बहन, तोर खाना पीना हो गिस? नीतू बहन, मेरे लिए सब्जी भेजो, अभी खाना खाना है, पर भेज दे नीतू बहन। राधे राधे गौरी बहन, राधे राधे, राधे राधे, राधे राधे। हाँ जी, मेरा हो गया खाना। अच्छा, जय श्री राम गौरी बहन, कहत हे दौलत भाई। राधे राधे गौरी बहन, राधे राधे। बहुत बहुत धन्यवाद बहन सपोर्टिंग कमेंट के लिए। नहीं हो मित्रा भैया, नहीं हो मित्रा भैया। राधे राधे, राधे राधे गौरी बहन, राधे राधे। जय श्री राम दौलत भैया। बोल ओ भाई, खट्टा भाजी अउ दाल बनाए हव भैया, तभे तो बोलत हे खाना खाहूँ कहिके, जल्दी भेज सब्जी कहत हे नीतू बहन। लाइव ला लाइक करा भाई सब्बो कोई। राधे राधे गौरी बहन, राधे राधे अमित भाई, राधे राधे, राधे राधे, राधे राधे गौरी बहन, बहुत बहुत धन्यवाद बहन सपोर्टिंग कमेंट के लिए। सभी को जय श्री राम। राम राम भाई, राम राम। आज मोर तबीयत खराब हे मित्रा भैया। अच्छा नीतू बहन, कल के उपवास रहे तेन तबीयत खराब हो गिस। त दमांद बाबू कहाँ हे? वो घर में हे के काम म गे वो? रिसाय नइ हो मेहा कहत हे। अच्छा, डॉक्टर पास चले जाबे बहन। हेलो अमित भाई, मोर भी तबीयत खराब हे नीतू। ताय अति चिकन सब्जी खाथस अमित भाई, तेखर ले तोर तबीयत खराब होथे, कम खाए कर। ओ डॉक्टर के पास जाओ। छोटे यादव, हेलो छोटे भाई, स्वागत है लाइव मा। अउ बता भाई, सब बढ़िया बढ़िया? हेलो मैडम जी, हेलो हेलो जी, हेलो। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? हेलो दिशा, स्वागत है बहन लाइव मा। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? फौजी सब साहब कहाँ गए? फौजी भैया कहाँ हस गा? कमेंट कर तो। राधे राधे गौरी बहन, राधे राधे। अउ बता दिशा बहन, तोर खाना पीना हो गिस? का सब्जी खाए हस बहन? लाइव ला लाइक करा ना सब कोई। हाँ दीदी, का सब्जी खाए हस बहन, दिशा बहन? सब कोई लाइव ला लाइक करा अउ नया हो ओमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करा भाई। जया, हेलो जया बहन, स्वागत है लाइव मा। हाय दीदी कथे, हाय बहन, हाय। हेलो मनोज भैया, स्वागत है लाइव मा। बता भाई, सब बढ़िया बढ़िया? आलू चना, वाह बढ़िया सब्जी खाए हस बहन। ओहा ड्यूटी चल दिस दीदी, ओला पता नहीं हे मोर तबीयत के बारे में। अच्छा बहन, ओकर जाए के बाद तबीयत खराब होइसे। नीतू बहन, आप पूजा यादव को जानते हो क्या? बता दे नीतू बहन। हाँ दीदी, कहथे मनोज भाई ह। का सब्जी खाए हस भाई? कौन पूजा कहथे? ते का सब्जी खाए हस? मैं हर खाए हूँ बरबट्टी और का बोलथे दाल, बरबट्टी और दाल खाए बहन, बरबट्टी भुंजिया बनाए रहे। Happy English Day all of. Thank you, same to you बहन। कहाँ से हो आप? आपका लाइव में पहली बार आया हूँ। अच्छा मनोज भैया, मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ भैया। बहुत बहुत धन्यवाद भैया मोर लाइव में आए बर। रुकना थोकन। और लाइव वीडियो लाइक कर लेबे मनोज भैया, अउ चैनल ला सब्सक्राइब कर लेबे। हाँ, कथे। अउ बता दिशा बहन, नहीं बताए हूँ दीदी ओला। अच्छा, काबर नहीं बताए हस बहन? जात हन गा। अब बोल ए दादा, रुक ना अमित भाई, रुक ना, काय सोए तो नींद लागत हे। अच्छा, हेलो अमित भाई, स्वागत हे लाइव में। अउ बता अमित भाई, रोहित भाई, सब बढ़िया बढ़िया? आलू, आलू। आपका फौजी है क्या? नहीं, नहीं भाई, नहीं। आइसक्रीम। ओ फौजी भैया आहे एक झन, तेला हमन बोलत रहेन, कहाँ हस फौजी भैया कहिके। हेलो परी बहन, स्वागत हे लाइव मा। का करत हस दीदी? मैं एदे लाइव चलात हूँ बहन। अउ बता, तैं का करत हस? सब बढ़िया बढ़िया? पूजा यादव रायपुर में रहता है नीतू बहन। ओते नीतू बहन रायपुर जा। हाँ, शाम को वो, अच्छा। लेन त भाई, थोकन 1 घंटा सपोर्ट कर ले, ओकर बाद फिर सोबे। रोहित भाई यस कहत हे। अउ बता रोहित भाई, का सब्जी खाए हस? दीदी, इंस्टा आईडी दे। परी बहन, मोर इंस्टा आईडी हे सीजी रेखा साहू। अच्छा, कहत हे मनोज भैया। बता मनोज भाई, कहाँ से हस तैं हा? हेलो चेतन भाई, स्वागत हे लाइव मा। कहाँ हो भाभी? हमन अपन घर म हन भाई। लाइक डन ji, thank you Chandra Prakash भाई। अउ बता चंद्र प्रकाश भाई, सब बढ़िया बढ़िया? स्वागत हे भाई मोर लाइव मा। अउ बतावा, का का करत ह? ओह, बाहर गे हे दीदी 2 दिन के लिए। अच्छा बहन, अउ बता, कथे दिशा बहन, तैं बता ना दिशा बहन, का करत हस अभी? बेटी कहत हे रोहित भैया ह। अउ बता रोहित भैया, सब बढ़िया बढ़िया का? हाँ, ठीक हों दीदी। का सब्जी खायस परी बहन? रोहित भैया, तैं का सब्जी खायस? ओकर हस्बैंड के नाम बता। बलौदा से हों। अच्छा मनोज भैया, तैं बलौदा से हस। रोहित साहू, कहाँ से हो? बता दे रोहित भाई, कहाँ से हस? चेतन, कोन गाँव ले हवस, कोन जिला? मैं हाँ बिलासपुर से हूँ भाई चेतन भैया, बिलासपुर जिला से हूँ। हेलो रिया बहन, स्वागत हे लाइव मा। नमस्ते दीदी, जय जोहार दीदी। नमस्ते बहन, नमस्ते। अउ बता बहन, सब बढ़िया बढ़िया? सब बढ़िया बढ़िया। आप मन सुनाओ भाभी जी? हमन भी सब बढ़िया बढ़िया हन चंद्र प्रकाश भाई। अउ बता तैं हा, खाना पीना हो गिस? अउ रिया बहन, तोर खाना पीना हो गिस? कैसे दौलत भाई तोर? अमित भाई तहूँ ह। आज भी नइ आय का राहुल ह? पता नहीं बहन, आज आही कि नहीं तेन। रात को तो आ रहिस हे लाइव मा, अब अभी आही कि नहीं तेला मैं नहीं जानव। राहुल भाई, वीडियो देखत होबे त कमेंट कर भाई। पूजा के हस्बैंड के नाम बता दौलत भैया, बता दे दौलत भैया, कोन गांव ले? मैं हा तो गांव के नाम ला नहीं बताऊं भाई, सिर्फ बिलासपुर बताथंव। गांव के नाम ला मैं ब्लॉग वीडियो में बताहूं, लाइव में नहीं बताऊं। नीतू हा हे एकदम से। हाँ नीतू बहन, देख तो तोला मोटी कहत हे वो। 912 फॉलोवर हे, वही हरे का दीदी? हाँ परी बहन, हव। 11 देखे रहे हव, 12 होहे कि नहीं तेला मैं ह नहीं जानव। दिशा बहन हाँ बोलत हे। अच्छा, उसका हस्बैंड का नाम पता नहीं है, नीतू बहन कहत हे। बाय दीदी। दिशा बहन इतना जल्दी बाय, रुक ना वो थोकनो। ओखरे इंस्टा ला देखे हव। अच्छा। दिशा बहन, कहाँ से हच पूछत हे वा चेतन भाई हा। तोला जो बोलना हे बोल ले भाई। आप कैसे जानते हो पूजा को नीतू बहन? बता नीतू बहन। सही म नीतू, काय ला कहत हे भाई? हेलो, हेलो अमित भाई, हेलो। और दीदी, खाना पीना हो गे? हाँ रिया बहन, मोर खाना पीना हो गिस। अउ बता बहन, तोर खाना पीना हो गिस? कल ना तोर लाइव ह अटकत रहिस हे बहन, तो ना मैं ओते टाइम खाना खात रहेंव, तो फिर मैं बर्तन वर्तन मांजे चल देंव, ज़्यादा टाइम ले मैं सपोर्ट नहीं कर सकेंव। ओकर बाद आएंव तो देखेंव तो तोर लाइव बंद हो गे रहिस हे। देखे हंव तोर डीपी ला। एक पूजा ला जानथों, मोर सगा हरे। कहाँ कहाँ के खा खा के मोटा गे हे कहत हे। नीतू बहन देख तो वो तोला मोटा हे कहत हे वो। भैया कहाँ हे जी? चेतन भैया ओ हर गे हेवय अपन काम म। हेलो, हेलो, हेलो प्रेम भैया, हेलो, स्वागत हे भाई, फूल फेंक के स्वागत हे मोर लाइव म। अउ बता भाई, सब बढ़िया बढ़िया? पल्लवी ला जानथस ओ, बता दे पूजा बहन, ए, नीतू बहन। अउ बता, प्रेम भैया, सब बढ़िया बढ़िया? कहाँ हस? मैं ओखर से बात नहीं करना चाहूँ दीदी। अच्छा। का हो गिस नीतू बहन? लाइव ला लाइक करा भाई, सब्बो कोई जितना झन लाइव म जुड़े हे, सब कोई लाइव ला लाइक करा अउ कमेंट करा भाई। बिलासपुर राजकिशोर नगर में हूँ। अच्छा, राजकिशोर नगर, अच्छा, ओती बर। ओती का करे गे हस भाई, प्रेम भाई? वही पूजा का बात कर रहा हूँ नीतू बहन, मत कर, कोई बात नहीं। कल के तुम्हार लड़ाई अभी तक से खतम नहीं होए हे का? हाँ, दौलत भैया कहत हे नीतू बहन। महूँ बिलासपुर से हूँ भाभी। अच्छा चेतन भाई, तहूँ बिलासपुर से हस, चल बढ़िया हे ता। अउ बतावा ता, सपोर्ट करे करा ना भाई अपने एरिया के ला, अपने सब कोई। का सब्जी बनाए हे दीदी? मैं ह बनाए रहे हूँ बरबट्टी के भुंजिया अउ दाल बहन। अउ बता तैं का सब्जी खाए हस? अउ खेत गे हस का बहन कि घर म हस? अभी ओखर भी आहे का दौलत भैया? बता दे दौलत भाई। आजकल मोबाइल से दूर ही रथों रेखा। हव, हव भाई, हव, सही मा। कैसे चलत हे प्रेम भाई तोर काम धाम? अउ घर म सब बढ़िया बढ़िया? लाइव ला लाइक करा ना भाई, सब्बो कोई जितना झन लाइव म जुड़े हे सब कोई लाइव ला लाइक करा अउ कमेंट करा भाई। अउ तोर खाना पीना हो गे प्रेम भैया? मोर घर में सब बने बने हे। अच्छा, अउ बता, खाना पीना हो गे हे तोर प्रेम भाई? जितना झन लाइव म जुड़े हे सब कोई लाइव ला लाइक करा भाई अउ कमेंट करा। हाँ, मैं खा बोज डारे हूँ। अच्छा, काय साग खाए हस ता? हेलो मोहन भैया, स्वागत हे लाइव म। जोहार कथे, जोहार, जय जोहार भैया, जय जोहार, जय छत्तीसगढ़। रुक दीदी, आत हूँ वो। अच्छा भाई, हाँ नीतू बहन कथे दौलत भाई ह। कुकरा के अंडा, अच्छा प्रेम भैया, बिलासपुर म कुकरा के अंडा तको मिलथे तुहर मोहल्ला म? हमन कुकरी या बदक के अंडा ल जानथन गा, कुकरा के अंडा ल पहली बार जाने हन। थोड़ा देर म, हाँ भाई, आज खेत नइ गए हों। अच्छा, आज 15 अगस्त मनात ह बहन, तो खेत के छुट्टी कर दे हा। बने करे हे। अउ बता, का सब्जी बनाय रहे रिया बहन? मिलथे हमर डहर। अच्छा, हाँ भाई, हमर मोहल्ला में तो कुकरा के नहीं मिलय, कुकरी के मिलथे, कुकरी के, अउ का कहिथे ओला, बदक के अंडा। CG 10 Balram, हेलो बलराम भैया, स्वागत है लाइव में। अउ बता भैया, जय श्री राम, जय श्री राम भैया। अउ बता भैया, सब बढ़िया बढ़िया? कौन मोहल्ला से हो? मैं अपन मोहल्ला के नाम नहीं बताऊँ भाई, लेवा तुमन बतावा, तुमन कौन सा मोहल्ला के हा? सबो संगवारी मन ला मोर तरफ से जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज 15 अगस्त के बहुत बधाई। एदे रिया बहन ह सब कोई ला शुभकामनाएं देत हे भाई। हर हर महादेव, हर हर महादेव बलराम भैया, हर हर महादेव। सब बढ़िया। खाना पीना हो गिस बलराम भैया, अउ का करत हस? देखो दीदी, नीतू बहन कहाँ चला गया, कहाँ चल देस नीतू बहन? ए, दौलत भाई आराम करे जात हूँ कहतिस, तेला बुला लेस, अउ ते खुद गायब हो गेस। नीतू बहन कमेंट कर। रिया कीर्ति आपको भी हो। तुम काम कर रहा था। अच्छा बलराम भैया, अउ बता का सब्जी खाए हस गा? कहीं नहीं गे हों दीदी कहत हे, तो दे दौलत भाई पूछत हे तोला। वंदे मातरम, वंदे मातरम भाई, जय हिंद, भारत माता की जय। 5 मिनट। अच्छा बलराम भैया, कहाँ से हो? प्रेमू भाई, मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। अउ बतावा, आप मन कहाँ से है? सब कोई लाइव ला लाइक कर लेवा भाई, अउ नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करा। तबीयत ठीक नहीं है भैया। हाँ भाई दौलत भाई, नीतू बहन के तबीयत खराब हो गए है। चना दाल आलू, अच्छा बढ़िया सब्जी खाए हस भैया। वंदे मातरम, वंदे मातरम भाई भैया, वंदे मातरम। तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आज़ादी दूंगा। हेलो टेकू राम भैया, स्वागत है लाइव में। अउ बता भैया, सब बढ़िया बढ़िया? कई झन लइका? मोर दो झन लइका है। ए, आवाज कम करना दीपांशी, आवाज कम कर बेटी, मत सुनात हे। मैं बलौदा बाजार छत्तीसगढ़ से हूँ। अच्छा, बलौदा बाजार से है, मैं बिलासपुर से हूँ। अच्छा नीतू बहन, हाँ भाई, नीतू बहन के तबीयत खराब है। चेतन भैया भिलाई से। अच्छा, चेतन भैया भिलाई से, जानथस नीतू बहन? अउ बतावा तो भाई, सब्बो कोई लाइव ला लाइक कर लेवा, अउ नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ कमेंट करा भाई। चेतन भैया हाँ कहत हे। अउ बता चेतन भैया, का सब्जी खाए हस तेहा? बात करे के मन नइ लागत हे। हाँ बहन, बुखार, तबीयत ठीक नइ रहे ना, तो इसनेच होथे। काबर कि मैं भी देखथस ना, कई झन के कमेंट ला नइ पढ़ पाँव बहन, महू ल उसने दिन भर ना सर ह दर्द देत रहिथे। बिकट कइसे लगथे, फिर भी वॉच टाइम के चक्कर में, चैनल ला मोनेटाइज करवाए के चक्कर में ना लाइव आथँव मैं भी। भिलाई से हूँ। अच्छा, भिलाई से हस भैया हो। अउ बता तो वहाँ मौसम कइसना हे भाई? देखूँ बस। अच्छा। हेलो रतन भैया, स्वागत हे लाइव मा। हेलो हेलो, अउ बता भैया, सब बढ़िया बढ़िया? आलू, चेतन भैया आलू सब्जी खाए हे, बढ़िया सब्जी खाए हस भैया। मिस्टर पंकज, हेलो पंकज भैया, स्वागत है लाइव मा। जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ भैया। अउ बता भैया, सब बढ़िया बढ़िया। 15 अगस्त के सब्बो संगवारी मन ला हार्दिक शुभकामनाएं। आज मोर बेटी के तबीयत खराब हो गई थी दीदी। अच्छा, वही छोटका नोनी के कल लाइव में दिखा रहे, देखे तबीयत खराब होइसे बहनी। डॉक्टर ला अच्छा से दिखाबे बहन, डॉक्टर पास लेके जाबे। अभी बिकट तबीयत खराब होवत हे सबके। आप आराम करो नीतू बहन, तुमन बात करो, मैं जुड़ी हूँ लाइव में। हाव नीतू बहन, हाव, हाव। आप बतावा भाई, कमेंट करा सब्बो कोई, जितना झन लाइव में जुड़े हे सब कोई कमेंट करा। अउ नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। मैं ला करके बहुत अच्छा लगा। अच्छा रिया बहन, हमू ला अच्छा लगथे बहन, सब कोई ते बात करथन त, सब कोई ते बात करत रहिथन ना, त ऐसे लगथे कि सब कोई हमन एक ही परिवार हन, एक ही फैमिली हन, एकदम ऐसे लगथे, अच्छा लगथे सब कोई ते बात करके। अउ जेन नइ आवे ना, त ऐसे लगथे कि ए, वो काबर नइ आइस हे, का करत हे, कहाँ हे, कैसे हे, ऐसे लगथे। आप मन कहाँ के हरो? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ पंकज भैया। अउ बता तैं कहाँ से हच? लाइव वीडियो लाइक कर लिहा पंकज भैया, अउ चैनल ला सब्सक्राइब कर लिहा ना। कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा। कमेंट नइ आथे। बाय जी, इतना जल्दी बाय चेतन भैया, रुक ना थोड़ा से। चैनल ला सब्सक्राइब कर लेबे भैया तैं हा, अउ लाइव ला तो लाइक कर ही लेहा। ओए, आवाज कम कर। अउ बता दीदी, हेमा बहन, मित्रा भाई कहाँ चल दिस? तोर खाना पीना हो गे हे हेमा बहन? चेतन भाई हा कथे, हाँ भाई, चलो दीदी हम जा रहे हैं। इतना जल्दी सब कोई जावत हा भाई। कहाँ हो मित्रा जी, बता। आ मित्रा भाई, कहाँ हस? सबो कोई लाइव ला लाइक करा भाई, अउ नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करा। नहीं, नहीं, हमन, अच्छा, मैं यहीं हूँ। कैसे कमेंट नहीं करत हस त भाई, यहीं हस त? अब बतावा भाई, सब्बो कोई कमेंट करा। 15 अगस्त के मिठाई खा डारे। मिठाई का भैया, बूंदी तको ह नहीं मिले हे अभी। ये दे दे, का बोलथे, दौलत भाई, मित्रा भाई मन लेके आबो तोर बर कह दे रहिसे, अभी ले नहीं लाए हे मन। मैं कब के रास्ता देखत हव, आही ये भाई मन त बूंदी लाही त खाहूँ कहिके। मित्रा कहाँ से हो? बता मित्रा भाई कहाँ से हे? चेतन भाई पूछत हे। कौन करत रहे दिन? काम करत रहे दीदी। अच्छा, काम करत रहे बहन, चल ठीक हे। अउ बता त, हेमा हाँ कहत हे। जय जोहार सतनाम, जय जोहार भाई, जय सतनाम। अउ बता भाई, सब बढ़िया बढ़िया? अउ सिर दर्द हे दीदी बहुत ज्यादा। बहन, तैं ना अपन सिर में ना पट्टी कर ठंडा पानी से, एकदम ठंडा पानी निकाल ले फ्रिज से, और ना वही पानी में रुमाल करके पट्टी कर ना, तो सिर के दर्द ह कम होही। अभी के सिर दर्द ह ना बाम वाम लगाए से एको कम नहीं होथे, तो पट्टी कर, ओही में कम होही। जय जोहार भाई, जय जोहार। मित्रा जी, बहुत व्यस्त रहते हो आप। हाँ मित्रा भाई, बहुत व्यस्त रहिथस, कमेंट नहीं करत हस। बुखार भी हे। हाँ बहन, तो तैं ना पट्टीच कर बहन, कोई होही घर में ना, ओखर तीर करवा, या फिर कोई नहीं होही ना, तो तैं ह खुद अपन बगल में पानी रख ले कुछ कहीं में, और रुमाल ला ना डुबा डुबा के सिर में ऐसे के रख, तो तोर बुखार भी उतरही और सिर दर्द भी कम होही बहन, वैसने कर। नीतू बहन, तोला डॉक्टर के सख्त जरूरत हे। मौसम कैसे हे? मौसम ए तरफ तो पंकज भैया, मौसम है ना, फेर बदली फेर धूप होत हे। अब बतावा, तुंहर डहर कैसे हे मौसम ह? दवाई खाए हों दीदी। दवाई खाए हस त कुछ नहीं हो बहन, दवाई खाए रही और ना अपन सिर में पट्टी कर तो बुखार भी उतर जाही और सिर दर्द भी कम होही। मैं तो वैसने ही करता हूँ भाई। मैं तो अच्छा मित्रा भाई, हॉस्पिटल जा ता नीतू दीदी, घर म कोई नहीं है तो कहाँ जाही बहन? धान पान कैसे हे? धान पान ठीक हे पंकज भाई, अभी रोपा लग के तैयार होए हे। ए मौसम गा भी। ओ, आज सुबह से बाहर चल दे हे भैया। कमेंट करा भाई सब कोई और लाइव ला लाइक करा। धान बढ़िया हे, पाना हरियर हे। हाँ, बढ़िया कहे भाई। हेलो ओम भाई, हेलो, हेलो, हेलो। अउ जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा भैया, राम राम। अउ बता भैया, सब बढ़िया बढ़िया? जय जोहार, जय छत्तीसगढ़, सब्बो संगवारी मन ला। का काम कर तो सुबह से कहाँ गए हे? बता नीतू बहन, अब बता वो मित्रा भाई ला बता। महू जान डरहूँ ते बताबे तब ले बता। तोर तबीयत ठीक लागिस ओ? मोर तबीयत ह, हाँ भाई, पहले से ठीक लग गे हे मोला, लेकिन पूरा ठीक नहीं लगे हे भाई। हेमा के गांव के रद्दा म चिखला हे, बड़ अच्छा। जिहाज म जाबे भाई, चिखला हे ता। आप कहाँ ड्यूटी में हो क्या मित्रा जी? बता भाई, ड्यूटी में हस का? हेलो चंद्र प्रकाश भाई, स्वागत है लाइव में जी। कहाँ हो गे? खाना हो गे? हाँ भाई, खाना हो गिस। अउ बता, तोर खाना पीना हो गिस? अउ बता भैया कहाँ गे हे? वो ह अपन काम म गे हे भाई। ओम भैया, अउ बता, तुमन काय करत हा? सब बढ़िया बढ़िया? हाँ, मैं तो अथी की ड्यूटी हे मोर। अच्छा। अच्छा जी, कहते मोबाइल ना। हंसत हे मित्रा भाई या। ले बाय, इतना जल्दी बाय भैया। साहू भैया, लाइव ला लाइक कर ले जाए के पहली। त का करथच हेमा? बता हेमा बहन, काय करथस तेहा? लाइव वीडियो लाइक करा भाई सब्बो कोई, अउ नया हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करा। स्टील लोहा काम करथे भैया। अच्छा नीतू बहन। कुछ नहीं मित्रा जी। ओम भैया कहते बहुत हाई लेवत हस, का बात है? हाँ भैया, कल के उपास रहे हों ना, तेन आज खाना वाना खाए हों, तो लाइव चालू कर दिए हों, तो ना एकदम सुस्त लगत हे, तो सुस्त लगत हे, तो नींद नींद लगत हे मोला। और मैं सोचे हों लाइव चालू कर लेता हूँ, ऐसे करके लाइव चालू करे हों, लेकिन अति सुस्त लगत हे भैया। हमू आज ले वैसने काम कर। हाँ, मित्रा भाई, तैं तो ना। कांकेर के साइड। अच्छा। सुते हैं। हेलो फौजी भैया, कैसे फौजी भैया, कहाँ चल दे रहे? हमन चिल्लात रहेन, फौजी भैया कहाँ हस कहिके। पटवारी हरय का नीतू तोर घर वाला हा? बता नीतू बहन। फौजी भैया हंसत हे, देख ना। नहीं भैया कहत हे। सुस्त लगत हे त आराम कर। हाँ ओम भैया, 1 घंटा लाइव चला लेंव ना, ओकर बाद मैं आराम करहूँ और फिर रात को लाइव चालू करहूँ। बने करे हो दीदी, लाइव आगे ता। हाँ हेमा बहन। हेलो सचिन कुमार भाई, स्वागत है लाइव में। अउ बता सचिन भाई, सब बढ़िया बढ़िया? मित्रा जी, का काम हे? सोना और खाना बस दीदी। घर के काम कतका रहिथे। बिकट रहिथे घर म काम। अउ बता सचिन भाई, सब बढ़िया बढ़िया? लाइव वीडियो लाइक कर ले सब झन ला। का लिखे दादा? स्वतंत्रता दिवस की ढेर सारी शुभकामनाएं। आप सब्बो कोई ला मोरो तरफ से स्वतंत्रता दिवस की हार्दिक शुभकामनाएं। चलो बाय, फिर मिलते रात। हाँ भाई, हाँ, हाँ, ठीक है। लाइव ला लाइक कर लेबे ओम भैया। महूँ आज ले वैसने काम करहूँ, खा के सोने वाला। अच्छा भाई, मित्रा भाई, मित्रा जी के कुछ काम नहीं रहे दीदी। हाँ मित्रा भाई, कुछ काम नहीं रहे। हेलो अश्वनी भाई, स्वागत है लाइव में। अउ बता भैया, सब बढ़िया बढ़िया? लाइव ला लाइक करा भाई, अउ कमेंट करा। आज के कोई काम अउ सोना बस, जब दे दिही भाई मोला पैसा घूमे बर। अच्छा मित्रा भाई, हाँ दीदी कहत हे भाई अश्वनी भैया। अउ बता का सब्जी खाए हस अश्वनी भाई भैया? हेलो नंदनी बहन, स्वागत है लाइव में। अउ बता बहन, सब बढ़िया बढ़िया? Like done, thank you. ओ रेखा, अच्छा का सब्जी? वो हमर यहाँ बरबट्टी के भुंजिया अउ दाल हे बहन। अउ बता नंदनी बहन, तै का सब्जी खाए हस ओ? अच्छा जी कहत हे नंदनी दीदी, जय श्री राम। दलाधर बोलत हे, नी दिखत हस ओ। हाँ वो मैं नहीं दिखत हूँ, वो मैं गायब हो गई हूँ, पता नहीं कैसे नहीं दिखत हूँ। देख ना सामने में हूँ तभो नहीं दिखत हूँ। जय जोहार दौलत भाई कहत हे। आराम करबे का वो दीदी? 1 घंटा लाइव ला चलाहूँ बहन, एदे अपन बेटा ल सोवावत हूँ अभी, तेखरे साथ ना सोए हूँ त मैं ह नहीं दिखत हूँ। 1 घंटा चलाहूँ अभी, 10 मिनट अउ रुका, ओकर बाद में फिर जाहा। हेलो दीपिका बहन, स्वागत है लाइव में। दीदी कुछ नहीं, अच्छा मित्रा भाई, रेखा दीदी को मैं लाइव में देखा। अच्छा भाई, लाइव में देखे हस? अच्छा, मैं तो नहीं देखे हूँ भाई तोला। नाम बस तोर दिखथे भाई, तह नहीं दिखस। हेमा, तैं आराम करबे का? बता हेमा बहन। अच्छा नहीं सुबह। सब कोई लाइव ला लाइक करा भाई, अउ नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ कमेंट करा सब्बो कोई। स्टील लोहा। अच्छा। अउ बतावा भाई, कमेंट करा सब कोई, लाइव वीडियो लाइक कर लेवा, नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ कमेंट करा भाई। कमेंट आए ला बंद हो गे रहिसे मोर मा। हाय, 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 हेलो, हेलो भावना, हेलो। नंदनी दीदी जय जोहार कहत हे चंद्र प्रकाश भाई हा। जय जोहार चंद्र प्रकाश भाई कहत हे। जय। जात हँव सोहूँ, रुक ना वो 10 मिनट अउ वो 8 मिनट अउ रुक, त फेर जाबे हेमा बहन। का करत हस भावना, बता बहन, का करत हस? भाभी सामने में आओ ना, मैं तो सामनेच में हँव भाई, सामने में रह के पढ़त हँव। कल कौन कौन उपास रहे? हमन रहे हन भाई, नंदनी बहन भी रहे, साधना नंदनी बहन। रुक, तुरंत भागत हच। लाइव ला लाइक करा भाई, सब्बो कोई लाइव ला लाइक करा अउ कमेंट करा। मित्रा भाई, आप कहाँ से हो? बता मित्रा भाई, कहाँ से हच? कौन कौन? हेलो डीके पटेल भाई, हेलो हेलो, स्वागत है भाई लाइव मा। नीतू कहाँ भाग गए वो नोनी? नीतू बहन ह वीडियो देखत, लाइव देखत होही भाई, कमेंट भले नहीं करत हे, ओकर तबीयत ठीक नहीं हे। ते का करत हस? कुछु नहीं भावना बहन, मैं दे बैठे हँव, सोए हँव जी, लइका ल सोवावत हँव। हेमा भी भाग गे क्या, पता नहीं भाई। भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम। अउ सब्बो कोई लाइव ला, डीके पटेल भाई लाइव ला लाइक कर। अउ बता भाई, का करत हस? खाना पीना हो गिस पटेल भाई? का सब्जी खाए भाभी जी? मैं खाए हँव बरबट्टी अउ दाल। कति घुचा? अउ बतावा भाई, कमेंट करा सब्बो कोई, लाइव ला लाइक कर लिहा। हव भैया कहत हे, काबर हंसत हस भाई अतका, आज बिकट खुश लगत हवस डीके भाई। कमेंट करा, कमेंट करा भाई, कमेंट करा। नहीं जानो? नहीं आनो, नहीं आन। नहीं आन कहा थे। का करे बर जाबो? त तुमन चल दे ना भाई, तुम्हार छुट्टी है, मैं नहीं जाऊँ। छुट्टी है। मैं हाँ हूँ। मैं हाँ। कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा। चेहरा को दिखाओ ना भाभी जी। हाव भाई, हाव, हाव, रुक ना भाई, थोकुन। ऐसे का बेटा, लाइव चलात हूँ, रुक। ऐसे में अच्छा नहीं लगता है। बूंदी खाए के बाद आए हो। अच्छा भाई, ये डीके भाई अकेला अकेला बूंदी खाए हवस, हमर बर नहीं लाए हस। और बताओ आप। मार डरी रे टूरा हा। और बताओ दीदी, का बताओ भाई, ना देख ना, मोर लइका हतिया चाल ला करत हे। ऐसे घुस ना बेटा। मामा के फिर से जावे, फिर से जावे, इसमें है, है ना? मामा के भाभी जी सब ठीक? हाँ भाई, सब ठीक है। कमेंट करा भाई, लाइव ला लाइक करा सब कोई, अउ नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ कमेंट करा। तो खुद काम में जाते हैं, पापा है, तो सब झन जाते हैं। मारो प्रयास हो, चल भाग। ए देख तो, देख तो रे, लाइट चलत हे, देख तो, देख तो रे, देख तो, तै दिखबे, देखबे, हाँ। जोन टीवी देख रे। ए तो बहुत हो का ना, तो फिर बंद करूँ, तो बात करूँ। नींद लग रहा है दीदी। अच्छा भाई, 2 मिनट अउ, तो फिर मैं भी लाइव बंद करूँ। सब्जी और मम्मी, का सब्जी? बरबट्टी के भुंजिया अउ दाल। बरबट्टी के भुंजिया अउ दाल। लाइव ला लाइक करा भाई सब कोई, अउ कमेंट करा। गुड़िया के का नाम है दीदी? गुड़िया के नाम है दीपांशी। ओकर दीपांशी नाम है, हमर बेटा के प्रियांशु नाम है। रात को कितना बजे लाइव आबे त दीदी? रात को मैं ना, मतलब मैं खाना बनाए ला चालू करथौं त फिर लाइव चालू करथौं बहन, कोई टाइम नहीं रहय। 7 बजे, 8 बजे, कोई दिन तो 6:30 बजे चालू कर डरथौं मैं। हाँ। अउ बतावा भाई, कमेंट करा। मस्त नाम दीदी दोनों के। हाँ। भावना रायपुर वाली मैडम हरे का भाभी जी? पता नहीं भाई। मारू क्या आपको? मित्रा जी कहाँ चले गए दीदी? पता नहीं कहाँ। चुप रह। चला, मोर लइका रोवत हे भाई, मैं लाइव ला बंद करत हूँ, रात को लाइव में मिलबो, ठीक है? तो जब तक से ना नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर ले रहा और लाइव ला लाइक करा। तो चलो, बाय बाय, बाय बाय। शाम को मिलबो, ठीक है, लाइव में।